राम राम जी दोस्तों, मैं थांको दोस्त विकास मारवाड़ी। दोस्तों, आज मैं फेर से थांके लिए ले रहो छूं काका का जोड़ से जुड़ी बहुत सी खास खास जानकारियां। साथ ही दोस्तों, आपणा जतरा भी भाई पिछला दो वीडियो पर प्यारा प्यारा कमेंट करया छा, बां से कुछ भाइयां का मैं नाम भी लेबाळो छूं, तो वीडियो बहुत ही शानदार और गजब को होबाळो छे। वीडियो ने पूरो जरूर से देखजियो। दोस्तों, अभी शादियां को माहौल चाल रह्यो छे, तो मारवाड़ी मस्ती टीम का सभी सदस्य शादियां ने एंजॉय करबा के लिए निकल रह्या छी। काका जी भी दो शादियां के मायने गया छा। काका जी कड़े गया छा, जो एक क्लिप का माध्यम से बताया छी, बा क्लिप मैं थाने अड़े दिखा रह्यो छूं, थे एक बार देख लियो। अबे बस में जा रह्या छा, मैं, काकी, दिनेश पामड़ा, मूसा भाई, केशव सोनी और भी एक दो बंदे हैं। और बीचूं पहली में जगतपुरा भी जाए एक शादी, खास मित्र जमा को खेल टोली को, बटे भी थोड़ो सो डेमो देर जावांला। फुल एंजॉय के साथ। फुल एंजॉय के साथ। जगतपुरा मतलब अति, मतलब विशाल स्वागत की तैयारी हो जमा की। अच्छा। थारी सोगन, मतलब डीजे सूं लेर जाएला, माने हाईवे मळ, मतलब दीवाना आता छे काका के प्रति, बाकी दीवानगी देख री मैं बाके जा री छूं भाई यार, दीवाना हुआ है ना कोई फैन फॉलोइंग वाला तो यान का ही है। ओके? ओके। साथ ही दोस्तों, कजोड़ जी भी एक शादी में गया छा फूल सिंह उर्फ फूलिया की साथ, तो बे भी एक क्लिप शेयर करया छी, बा क्लिप भी मैं थाने अड़े दिखा रह्यो छूं, थे एक बार देख लियो। दोस्तों, AR coaching classes Chomu का संचालक अजय जी और रंजीत जी से नंदू मारवाड़ी मुलाकात करया। बे एक मुलाकात की फोटो भी शेयर करया छी और बोल्या छी कि मने बहुत ही खुशी हुई अजय जी और रंजीत जी से मुलाकात करर। फोटो थाने अड़े नजर आ रही होली। नंदू मारवाड़ी आंकी साथ काल ही मुलाकात कर रहा है जी और बे इंस्टाग्राम का माध्यम से फोटो शेयर करया छी। दोस्तों, जियां कि मैं थाने अपना पिछला वीडियो में बतायो छो कि थाने कजोड़ की सगाई को नवो पार्ट रविवार के दिन देखबा ने मिल जाएलो, तो वीडियो रविवार के दिन सुबह 7 बजर 20 मिनट पर ही आ चुक्यो छे मारवाड़ी मस्ती चैनल पर। चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। मैं मारो काम कर दियो छूं, अब थे भी थाको काम कर दियो, ई वीडियो ने लाइक कर दियो, ताकि मैं थाके लिए टाइम टू टाइम जानकारी लेर आतो रियूं। दोस्तों, छोटू नई KTM bike ले रियो छे, बा बाइक कद ले रियो छे, इकी जानकारी छोटू एक व्लॉग का माध्यम से दियो छे। बी व्लॉग की छोटी सी झलक मैं थाने अड़े दिखा रियो छूं, थे एक बार देख लियो। हाँ, वो मजो। तो बुकिंग वुकिंग आपणी फाइनली हो गई छे। डिलीवरी अपन है ना 11 तारीख में, 11 तारीख में डिलीवरी है ना। फाइनल बुकिंग फाइनल। हैं? वो आ रहा है, बस मांगे नया को बर्थडे है। मांगे नया को बर्थडे है। अच्छा, नया को बर्थडे। दोस्तों, छोटू ई गाड़ी की डिलीवरी 11 तारीख के दिन लीला, क्योंकि नेहा को जन्मदिन छे 11 तारीख के दिन, और नेहा का जन्मदिन का शुभ अवसर पर ही ई गाड़ी ने बे घरा लेर जाएला। बाकी और कोई जानकारी आवली तो मैं थाने और बता दूंला। अब आपा बात करा था कि कमेंट का बारा में, तो आपणा पिछला वीडियो पर जतरा भी भाई कमेंट करया छा, बां से कुछ भाइयां का मैं नाम लेबाळो छूं, थे सुणज्यो। पहलो कमेंट छे खेमा जी को। खेमा जी, थाने बहुत बहुत धन्यवाद। जितेश जी मीणा ने भी बहुत बहुत धन्यवाद। सौभाग मीणा जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। लक्ष्मण जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। चौथमल जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। श्याम दीवाना सांवरमल जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। लक्ष्मण जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। कमल सिंह जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। ए बोली जी विकास भाई को बहुत बहुत धन्यवाद। तो कमल सिंह जी, थाने भी बहुत बहुत धन्यवाद। प्यार सिंह जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। रामनिवास जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। राजेंद्र जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। रविंद्र जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। फतेहराम जी गुज्जर ने भी बहुत बहुत धन्यवाद। अंकित जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। ए बोली जी, आपके वीडियो बहुत अच्छे लगते हैं विकास भाई। तो अंकित जी, थाको प्यार सपोर्ट यहीं बनाए राखजो, मैं थाके लिए और भी अच्छा अच्छा वीडियो टाइम टू टाइम लेर आतो रियूंला। रिंकू सैनी जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। ओनली राजस्थान एटीट्यूड ने भी बहुत बहुत धन्यवाद। मिनी डीजे ने भी बहुत बहुत धन्यवाद। महेंद्र कुमार स्वामी जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। योगी जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। जगदीश जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। कोमल वैष्णव जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। नोब एंड प्रो गेम ने भी बहुत बहुत धन्यवाद। दीपक मीणा ने भी बहुत बहुत धन्यवाद। जय हनुमान चालीसा चैनल ने भी बहुत बहुत धन्यवाद। राजेंद्र जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। रमेश जी प्रजापत ने भी बहुत बहुत धन्यवाद। दीपक सैनी ने भी बहुत बहुत धन्यवाद। हंसराज जी ठेकेदार ने भी बहुत बहुत धन्यवाद। ओम प्रकाश योगी जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। लालचंद जी कुमावत ने भी बहुत बहुत धन्यवाद। ताराचंद जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। दीपक कुमावत जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। विजेंद्र जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। बबलू जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। कपिल यादव जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। क्रिकेट ने भी बहुत बहुत धन्यवाद। ए बोली जी विकास भाई, मेरा नाम रौनक है। तो रौनक जी, थाने बहुत बहुत धन्यवाद, थाको प्यार सपोर्ट यहीं बनाए राखज्यो। जीतराज जी प्रजापत ने भी बहुत बहुत धन्यवाद। हरि सिंह जी गुज्जर ने भी बहुत बहुत धन्यवाद। RP music पीपलखेड़ी केडी ने भी बहुत बहुत धन्यवाद, राहुल तंवर 1303 ने भी बहुत बहुत धन्यवाद, लक्ष्मण जी बैरिया ने भी बहुत बहुत धन्यवाद, दिलकुश जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, जुगल मीणा जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, अनिल जी यादव ने भी बहुत बहुत धन्यवाद, नानू राम जी शर्मा ने भी बहुत बहुत धन्यवाद, शौकीन डाबर ने भी बहुत बहुत धन्यवाद, जसोदा देवी ने भी बहुत बहुत धन्यवाद, अनीता गुज्जर ने भी बहुत बहुत धन्यवाद, देवराज जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, BSS music ने भी बहुत बहुत धन्यवाद, राजस्थानी रॉयल मस्ती 2 ने भी बहुत बहुत धन्यवाद, गोलू मीणा जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। पार्ट 9 कब आएगा, गोलू मीणा जी बोल रहे जी। तो गोलू मीणा जी, मारवाड़ी मस्ती चैनल पर पार्ट 9 आ चुक्यो छे, जार देख लीजियो। सिंगर KR देवता ने भी बहुत बहुत धन्यवाद, पपलास कुमार जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, देवराज जी बेनीवाल ने भी बहुत बहुत धन्यवाद, नदीम कुरैशी जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, गोलू जयपुर ने भी बहुत बहुत धन्यवाद, the Indraj vlog ने भी बहुत बहुत धन्यवाद, सोहिल समीर कॉमेडी ने भी बहुत बहुत धन्यवाद, राकेश कुमार जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, मुकेश गुर्जर ने भी बहुत बहुत धन्यवाद, अनुराग जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, पायलट दादरवाल जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, विकास जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, प्रमोद कुमार जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, ऑफिशियल मुक्त सिंह गुज्जर ने भी बहुत बहुत धन्यवाद, शाहरुख गोरा ने भी बहुत बहुत धन्यवाद, प्रमोद विद एक्सपेरिमेंट ने भी बहुत बहुत धन्यवाद, संदीप जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, AG shorts ने भी बहुत बहुत धन्यवाद, SRM Meena जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, मुकेश गुज्जर जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, महेंद्र ढाका जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। ए बोली जी विकास भाई मेरा नाम नहीं आया, तो महेंद्र ढाका जी थाको नाम आ चुक्यो छे। धूलचंद जी सैनी ने भी बहुत बहुत धन्यवाद, कमलेश जी सैनी ने भी बहुत बहुत धन्यवाद, राजस्थानी म्यूजिक ने भी बहुत बहुत धन्यवाद। आको नाम छे अनिल चौधरी, तो अनिल चौधरी जी थाने बहुत बहुत धन्यवाद। माँ राधा रानी जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, लक्ष्मण सिंह जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, राकेश कुमावत जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। ए बोली जी thanks bro नाम लेने के लिए, तो राकेश कुमार जी थाने भी बहुत बहुत धन्यवाद, थाको प्यार सपोर्ट यहीं बनाए राखजियो। गोलू गुनावत जी ने भी बहुत बहुत धन्यवाद। ए बोली जी कि भाई मैं सच बोल रहा हूँ, जो भी फोन मिलता है उसमें मैं इस चैनल को सब्सक्राइब कर देता हूँ, लव you भाई। तो गोलू गुनावत जी थाने बहुत बहुत धन्यवाद। आपां ने जल्दी 1 लाख सब्सक्राइबर की जरूरत छे, तो आपणा जतरा भी भाई काका का जोड़ का वीडियो देखी छी, बां तक ई वीडियो ने शेयर करया करो, ताकि बाने आपणा चैनल का बारे में पतो चाल सके और आपणा 1 लाख सब्सक्राइबर जल्दी सी करा दियो यार। जो भाई वीडियो ने देख कर ही चले जाए जी, वे सब्सक्राइब भी करया करो। जो अभी तक सब्सक्राइब नहीं करे जी, बाके लाल कलर को योड़ो आ रह्यो होलो सब्सक्राइब लिख्योड़ो, बीने दबा दियो। जिया लाल जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, मनोज कुमार जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, हरि प्रसाद जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, राहुल मीणा ने भी बहुत बहुत धन्यवाद, ममता वर्मा जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, ठाकुर ढाका ने भी बहुत बहुत धन्यवाद, प्रियंका म्यूजिक ने भी बहुत बहुत धन्यवाद, हरीश कुमार वर्मा जी ने भी बहुत बहुत धन्यवाद, किशन गुर्जर ने भी बहुत बहुत धन्यवाद, लोकेश नायक ने भी बहुत बहुत धन्यवाद, श्रवण कुमार जी सैनी ने भी बहुत बहुत धन्यवाद। तो दोस्तों, जड़े तक वैसे कि मैं सभी भाइयां को नाम लेवा की कोशिश करियो छूं। अब ज्यां भाइयां को नाम नहीं आयो छे, आगला वीडियो में बाको नाम ल्याला। ई वीडियो के नीचे थाको प्यारो प्यारो कमेंट कर दीजियो और वीडियो ने लाइक कर दीजियो, शेयर कर दीजियो। जल्दी मिलला एक और नया और शानदार वीडियो के साथ। जब तक के लिए सभी दोस्तां ने राम राम जी।